साईं छा चवणु चाहींदो पाक चाइना दोस्ती बाबति? बिल्कुलु तव्हां सही चओ कि पाकिस्तान जी जेका ऐं चाइना जी दोस्ती आहे इन्हनि सभिनी सालनि में हीअ स्ट्रांग रही आहे ऐं कॾहिं बि हिकिड़ो दफ़ो अहिड़ो मौक़ो न आयो आहे जो डिप्लोमेटिकली चाइना पाकिस्तान सां गॾु न बीठो हुजे ऐं पाकिस्तान चाइना सां गॾु न बीठो हुजे। पोइ उहा भले उहा पाकिस्तान जी 65 वारी वार हुजे, 71 वारी वार हुजे, या जेको ताज़ो जेको जंहिंखे इंडिया वारा ऑपरेशन सिंदूर था कोठनि, इन में बि न सिर्फ़ु मिलिट्री फ्रंट ते पर तव्हां ख़बर हूंदी त 2015 खां वठी वरी चाइना पाकिस्तान में हेवली इन्वेस्टमेंट करणु वियो हुयो ऐं हुननि 62 बिलियन डॉलर जी इन्वेस्टमेंट प्लेज कई आहे, जंहिं मां 42 बिलियन डॉलर उहे इन्वेस्ट करे चुका आहिनि। सो इकोनॉमिक टाइज़ हुजनि, मिलिट्री टाइज़ हुजनि, सोशल ऐं पॉलिटिकल टाइज़ हुजनि, इन्हनि सभिनी सालनि में पाकिस्तान ऐं चाइना जी दोस्ती हिकिड़ी मिसाली रही आहे ऐं पाण में ही गॾु रहिया आहिनि। बिल्कुलु ठीकु। अच्छा इम्तियाज़ साहिब, असीं ॾिसूं था त दुनिया जा मुख़्तलिफ़ मुल्क कॾहिं विढ़नि था, कॾहिं ठहनि था। इख़्तिलाफ़ात ज़ाहिर आहे, मुख़्तलिफ़ क़िस्म जा इख़्तिलाफ़ात थियनि था, पर अव्हां जीअं चयो त पाक चाइना में को बि अहिड़ो वक़्तु कॾहिं कोन आयो आहे जॾहिं इन ॿिन्ही मुल्कनि मां कंहिं ते बि हिकु ॾुखियो वक़्तु हुजे त हिक ॿिए जो साथ कोन छॾींदा आहिनि। अव्हीं छा सम्झो था कहिड़ा सबब आहिनि जिन सबबनि जे करे असां ॿिन्ही मुल्कनि जो ताल्लुक़ ॾाढो गहरो आहे? हा, ॾिसो पॉलिटिक्स में चवंदा आहिनि, इंटरनेशनल पॉलिटिक्स में त को परमानेंट दोस्त बि न हूंदो आहे ऐं परमानेंट दुश्मन बि न हूंदो आहे। बेसिकली मुल्कनि जा इंट्रस्ट हूंदा आहिनि जेके हिननि खे गॾु खणी हलंदा आहिनि। जी। सो इन में इंडिया ऐं पाकिस्तान जो विज़वी ऐं चाइना वरी इंडिया जो बि पाण में हिकिड़ो कॉन्फ्लिक्ट आहे। इन में हू चाहींदा त हू पाकिस्तान जे साइड ते रहनि जेका इंडियन चैलेंज आहे, पर इन विच में हालांकि पाकिस्तान कॾहिं वेस्टर्न ब्लॉक ते वेझो बि रहियो, पर चाइनीज़ बि उनखे पेशेंस सां ॾिठो ऐं हुननि पाकिस्तान जी जेका जियो स्ट्रेटेजिक कैलकुलेशन आहे उनखे हुननि सम्झो पई। उन ते हू अफेंड कोन थिया त जंहिं नमूने सां पाकिस्तान पंहिंजी फॉरेन पॉलिसी प्ले कई ऐं हिकु ई वक़्तु टिनी वॾनि ग्रेट पावर्स सां पाकिस्तान जी राइट नाउ चाइना, अमेरिका ऐं रशिया सभिनी सां सुठा तालुकात रखियो वेठो आहे। सो चाइनीज़ डू अंडरस्टैंड इट कि मुल्क ईअं ई हलंदा आहिनि, उहे पंहिंजी पॉलिसीज़ खे पाण बैलेंस कंदा आहिनि, उहे हिकु पासे बिल्कुलु न हली बीहंदा आहिनि ऐं इहे ई जेके स्ट्रेंथ आहिनि अंडरस्टैंडिंग ईच अदर से जियो स्ट्रेटेजिक पोज़ीशन ऐं हुनजी डिप्लोमेटिक ऐं अदरवाइज़ इकोनॉमिक रिक्वायरमेंट खे सम्झी ऐं उनखे ॿी पार्टीअ खे ओतिरी लेवरेज ॾियण सां तव्हांजी तालुकात में मज़बूती थींदी आहे। इवन जेका ज़ाती दोस्तियूं हूंदियूं आहिनि न, हिक ॿिए खे थोरी विथी ॾिबी आहे त उन में माण्हू पंहिंजो थोरो पंहिंजे हिसाब सां बि कुझु शयूं इंडिपेंडेंटली डिसाइड करे सघे।